लिकड़ इस घर में तै, चल। ए बेटी, कित जाऊं मैं? कित जा, कित लिकड़? तेरे हाथ जोड़ूं मैं, तेरे पां पकड़ूं। मेरे हाथ पां जोड़ण की जरूरत नहीं है। बतेरे वृद्धाश्रम खुल रहे तेरे जिसियां ताईं। आई बात समझ में? तू चाहती कोनी, मेरे छोरे का ढूंढ बस जा। बेटा, मन्ने किसे कुण में पड़ी रहण दे। ना, इस घर की कुण तेरे खातर कोना। दूर रह मेरे ते। ये सड़े होड़ हाथ मेरे हाथ लाण की भी जरूरत नहीं है। चल, ढूंढ ना करे, चल, निकल। बेशरम लुगाई। चल, मैंने कही लिकड़ ले। ए बेटी, ए बेटी। ए बेटा, के करण लाग रही? क्यों धक्के मारण लाग रही? म्हारे घर का मामला है, बुढंगड़ बीच में बोलने की कति जरूरत नहीं है। आई बात समझ में? बेटा, तेरे घर का मैटर सै ना, कुआड़ा के भीतर करे, गली में आओगा तो गली वाले बोलेंगे। मेरे घर का बाहर ना होगा, तू के चौधरी बन रहा है? तो गली तो सामने आती है, थारे घर की सै। तो मोल ले होगा गली में। तो मोल ले ना जाओ कि नू धक्के मारोगे। काटण की जरूरत ना है, जिप्सी बुलाऊंगी, अरे जागा उल्टा पा कर जा। तू अपनी खराब माटी करवा ले, ना तू थारे में उतल, अब जो काम मन्ने करे। ओहो, जो लुगाई की ढाल छो मारया है। के चल रहा है? चल, चल, चल। हैं? ले जा, ले जा। अब जानू तो जब ना जब पूरी उम्र ही ना राख कन दिखावे तू। देखा है ना ऐसा? तेरा बल्कि सत्यानाश भगवा जाए, जून किलुए खराब माटी होया करे। खराब माटी? साया खराब माटी करवाण जोगी? हाँ, खराब माटी की इसने अपने हाथ कटवा लिए ना, थम कितने खराब माटी करवा। क्या के कटवा लिए? क्या के कटवा लिए? नौकरी करूँ हूँ। ठीक है। हाँ, 60,000 रुपए महीने के कमाऊँ हूँ। तो थारे की ढाल कोई धक्के ना मारे नू। धक्के मारे ना, छाती फूक रखी ने। तड़के सांझ ने बढ़िया बढ़िया। सुणा करे तू इसकी। अच्छी सुनेगी, बहू सुनेगी, तू कौन तीसरा तेली? बेटा जी, ढाल तू करे सै नू ना करया करे। आखिर नया भीतर धर्म की माँ सै। रोक ले नहीं भी ना। ये बना रखा है तन्ने, खसम बना रखा है तन्ने तेरा यो। एक तो जबान संभाल के बोल। क्यों? क्यों बोलण लाग रहा रे? तन्ने बेरा खसम क्या कह्या करे? तन्ने नू बेरा है रे, नू बोला तो कौन बात करा करे? एक काम तो बेटी, बेटी के। हाथ जोड़ूं तेरे आगे। बस तू जा अपने घर। ले तोड़ ले नहीं का तू। छोड़ ले। ले तोड़ ले। अरे बेशरम हो रही है, तन्ने बोलण का है ना, बेरा जनून ने। कौन लेके जाया करे घर में, भाभी ने? कौन ना लेके जाया करता? के मेरे के में चाल रहा थारा, आई बात समझ में? बोलण की तमीज ले ले, के बोलण लाग रही है? देवर भाभी का रिश्ता नू बेरा के हो है? एक माँ बेटे का रिश्ता हो है। फिर कौन समझे? किसे ने ज्ञान हो तो बोले। घणे ज्ञान के झंडा अड़े ना गाड़े, आई बात समझ में? यो ज्ञान समझाइए तेरी बहू ने, तेरे छोरे ने, अर ले जा ने गेला, इन्हें समझा दिए। जो समझाना आ जा भाभी को, अपनी खराब माटी करा ले, छोरा ना आने दे, उससे करूंगा साल बात। हाँ, छोरा तो कर ली तो ना बात, देखा है ना, कौन आया तेरी फंटिया में, तो कर मैं चलाऊंगी ना, न्यू चलेगा। आया है, अरे बड़ना जी अड़े। बेटा नाना, आजा, सुन लो। बाबू। आजा बाबू, बैठ। राम राम, राम राम। राम राम। के बात होगी? अरे बात के हुआ, तेरी भाभी कौन है? हाँ। धक्के मार लाग रही थी गली में। बेटा पानी पुनी लेके दे। बाबू, उसका तो रोज का ही काम हो रहा है। अरे नौकरी तो के लागी है, उसने तो गाम में मोल ले लिया। बाबू, भाई नहीं था के भाई घर ना? भाई, भाई, आप रांड का गुलाम हो रहा है, उसने वाह वाह दिखा, अपनी माँ थोड़ा है दिखेगी, इसकी के खराब माटी कर रखी उसने। देवर। और तू क्यों दब्या करे इससे इतनी? सारा रोला तो किस्मत का सै, के करूं, अपने हाथ अपने हाथ कटवा बैठी। जब भाई चज को होना ताई, तो कितने नहीं बोल रहा। रोला तो असली तो यो है सै ना, अपना एक खुट्टा मजबूत कोनी यारी, उसने तो फिर पूरे गाल में रुक्के तार रखे। तुम भी। गाल वा एक टेक देवा। के करे बेटा, सब मेरे कर्म फूट रहे हैं। और अब अभी असर पड़ा था इस चीज का। रुक जाओ इब, पहले ताई के बतेरी टेंशन हो रही है। चाय बना दे ताई वास्ते, जा। ना बेटी, गोली ली थी। कोई ना, पी लिए चाय, बना दे बेटा, बना दे। रोटी राटी खुआई संग ना, किसे गुलगुले खुआओ थी वा। बेटा रोटी और सेक दिए। ठीक है बाबू। एक बार खेत में जा आऊं मैं। हाँ, जाया भाई, मैं बाजार का ना जा था, यो तो मैं जांदा जांदा मिल गिली आया घर ना, ना। फिर तू इतनी दबे क्यों है? इस्तेमाल नू तो बताया थे एक बार। अब मैं नाट्या करता ना, अब भाभी मन्ने यो काम करे, मन्ने यो काम करे, फिर ना जी तो तेरे भी नुए लाग रही थी, हाय मेरी बहू, हाय मेरी बहू। मैं तो न्यू सोचू थी, लग गया था आज भी इनका, कल भी इनका। ना ही तरिया का काम करूँ है, तो जब दुनियादारी न्यू कह दे है, क्या के लोभ में बैठी सै, के छाती पे धर के ले जाएगी, और के तेरा भाई ले गया जो मैं लेके जाऊंगी। वा बात तो ठीक सै भाभी, फिर तन्ने अपना पाया माँ पे कुहाड़ी मार ली, और हम नाट्या करते, या जमीन भी, प्लाट भी, घर भी, सब किमे जीते तन्ने बहू का नाम करा दिया। किसका के लग गया? हो रही है ना खराब माटी? ठीक कहवै सै देवर, पर मन्नै तो न्यू सोची थी, अक आज भी इसका, कल भी इसका। और वही बात है, बहू के नाम करवाण में वो भी थोड़ा सा के मैं वो आज तो यो लोभ कर गए ना थम, खर्चा कम लागेगा, खर्चा कम लागेगा। इब कै मण का बीघा कट्या, लग गया खर्चा कम इब। इब सै तन्नै किते टूक? एक काम कर दे। के? मन्नै किते अनाथ आश्रम में छुड़वा दे। तेरा दिमाग खराब हो रहा है के? क्यों कुणबे की नाक कटावै सै? ले छोरे नै आण दे, दिखाऊं, उसतै करूंगा बात। या रोज रोज बेइज्जती होवे, इमे भी तो कुणबे की नाक कटे है। अरे कटे सै, फिर भी एक बार छोरे तै बात कर ले, दिखाऊं वो के कहे सै। आड़े कुणबे नै, मोहल्ले नै के बेरा पाट्टै, कोई न्यू सोचेगा अपने घरां चली गई, कोई न्यू सोचेगा किते बाहर जा रही होगी। या रोज रोज रैली कढती भी अच्छी ना लगती। कहण लाग रे, कर लेंगे बात बैठ के उसतै। ठीक सै, रोटी पाणी खा ले, जब बना दे है। मन्नै भी एक बार गाम में काम था, मैं जा के आऊँ एक बार। वो तभी न्यू डर लगे है, कदे मेरे कारणू का घर ना खराब हो जाए बेटे का। कौन सी माटी की बन रही सै? इब भी न्यूए देखण लाग रही सै, खुद की खराब माटी हो जाए चाहे कितनी, छोरे का घर नहीं पाटना चाहिए। मेरे बेटे का घर नहीं पाटना चाहिए देवर। हाँ, ठीक सै जी, तन्नै न्यू सोच राखी सै, तो फिर हम भी के कर सकां? ले कर लेंगे बात, छोरे नै आण दे एक बार। ठीक सै, खा ले रोटी राटी, रो मन्नै। ताई, लो चाय पी लो। बाबू खेत में गए? हाँ बेटी, बाहर नै गया है, खेत में तो प्रमोद गया है। अच्छा। ताई, टेंशन लेने की जरूरत ना है, हम तेरी गेल हैं। हाँ बेटा, थारे सहारे मेरे दिन कट रहे हैं इब। न्यू है, कदे उड़े, कदे आड़े। पर वा तै न्यू भी ना देखती। तेरे बाबू नै भी कुछ हो कह दे है, अक बड्डा है, छोटा है, तू गाल में खड़ी है, मुंह माई बके है। कोई ना ताई, जिसी उसमें समझ थी, उसने बरती। ना बेटी, जब पढ़े लिखे नौकरी लागे पछे भी समझ या सै, अर तो इसतै अच्छा तो अनपढ़ लुगाई भी बढ़िया, कम तै कम अपनी अर अपने की इज्जत नै तो जाणे सै। ताई, कई बारी न्यू होया करे, समझ तो होया करे, पर ना समझ आली बात करया करे। बेरा ना बेटा, ना समझ होगी अक घमंड में चूर होगी, या बात समझ में ना आती। किमे नौकरी का अर किमे न्यू दिखे सै अक खसम के मैं है, ज्यूकर चाहूंगी न्यू नचा ल्यूंगी। वो कह्या करे ना, अक शर्म आला तो अपनी शर्म नै मर गया, अर बेशर्म न्यू सोचे तेरे तै डर गया। कितने रुपये दिए थे तन्नै काम करवाने के, एक धेला काम कोनी कर रखा, न्यू घर घर बाजे। तेरी सुसरी नै कुंडी ला रखी के? अरे खोल दे ना किवाड़ां नै। अरे कोनी सुणदी के? माए, तेरी माँ। भाई भूंडा काम है ये लुगाई के लिए तो। भला हो जे, वो दिखदा ही कोनी। कड़ै मर रही सै बेरा ना, या पैंट भी इसी है। ओ तेरा नाश जाओ तेरा, या तो सासू की कानां में डूजे ठोक रही है। आ कोनी सुणदा के? तो मन्नै सब ढंग देखो, ऊपर को छलांग मारनी पड़ेगी। ये ढूंढ का ताला ला दिए, किसे ना आण दिए। सही है, लिमरी सुसरी है, माड़ी ही भी दिन आंख्यां नै खोल दियो तो। किमे कहो था के? माँ कित नै जा री है? तन्नै बहू बैठी ना दिखती? अरे आंधे की साथ माँ कित जा रही है। मन्नै बता के जा तेरी माँ। कोई बात कोनी। के भागवत गीता सुणै थी तू? अरे सॉन्ग सुणूं थी। अच्छा। और सुन लिया? सारा मूड खराब कर दिया, रुकवा दिया तने। मन्ने रुकवा दिया? अरे यार, तने चाले कर रखे, बता, दोनों कुंडी लगाई दी इसके। बड़न ने जगह कोनी छोड़ी, ऊपर को आया हूँ तो। तू कित का आया? ऊपर को। रुक्का मार ले रे। अरे, थोड़े रुक्के मारे थे के? अच्छा, मारे पर थे। सुना तो कोनी तू। वो मैं ये लीड ला रही थी काना में। ये देख, पैंट भी खराब होगी। कोई बात नहीं ना, तो धो लिए तू, मशीन में गेर दी, हो जाएगी ठीक। वो बताऊं मैं तेरे ती। माँ कित जा री है? मैं फेर बताऊं तने, तेरी माँ मन्ने बता के कोनी जांदी किते, कित जावै अर कित नहीं है। तेरी माँ ने और ठिकाणा कित सै? कोई देख के राजी सै तेरी माँ ने? हैं? एक का घर उठा है, वो नरसिंह आला। जा रही होगी उनके, बेहुदी होई, उड़ै पड़ी रह 24 घंटे, जो घर ना किमे खाण ने ना मिलता। वो बेरा क्यां पड़ी रह उड़ै? तेरी कलह के कारण। तू गेल पड़ ले सारी हाण। तेरी माँ पावैगी मन्ने गेल पड़न ने, हैं? मैं उसका माथा लागणा ही ना चाहती, क्यों पड़ूंगी मैं उसकी गैल? एक बात बताऊं, न्यू कहा करें, जिस घर में सारी हाण लड़ाई दंगा रह जाएगा ना, एक अठन्नी की बरकत कोनी होणी। तो क्यों लड़ाई होण दे? घिट्टी में गूठा दे दे मेरे, सल्फास ल्या के दे दे, मर जाएंगी मैं, कटेगी रांद। रह लियो फिर दोनों माँ बेटा इस घर में, कोई कलह करण आला ना पावै। और जे सारे इकट्ठे रह जावां तो के दिक्कत सै? मैं तो रह लूंगी, पर तेरी माँ तो कोनी रहवै, उन्हें पड़ोसी रहण कोनी देवै। नरसिंह, नरसिंह का पूरा कुणबा ना 24 घंटे तेरी माँ के कान भरे जाए मेरे खिलाफ। एक बात बताऊं, घर में लड़ाई दंगे भी ना किस बात में माचैं? किस बात का है? जे बहू तो सासू ने अपनी धर्म की माँ मान ले ने, तो एक मिनट लड़ाई कोनी हो। और सासू का ही फर्ज बणै है कि बहू ने अपनी धर्म की बेटी माने। तो तू तो इस अपनी बात ने मानने कोन लाग री, कदे माँ कह्या तने? ये नई रीति रिवाज ना चलावे, कोई सा घर इसा दिखा दे मने जिसमें सासू तो बहू ने बेटी मानती हो और बहू सासू ने माँ मानती हो। घणे घर सैं, और उन घर में ना दिन रात इतनी बरकत हो जिसका कोई हिसाब नहीं। ना, मेरे पै तो कोनी मानी जा, मेरी माँ की होड़ तेरी माँ कोनी कर सकती। आई बात समझ में? अरे तू न्यू सोचदा हो अक तेरी माँ के पाँव धो धो के पीऊंगी मैं, या बात मेरे बस तै कती बाहर सै। धो के पीण की कुण कह है? तू तो न्यू कह सै, तेरी माँ की जी हजूरी करो। थोड़ा बहुत कहना है, मान लियो। क्यों मान लियो? क्यों मानूं? घर की मालकिन सूं मैं, कहना मानूंगी उसका? उन्हें मेरा कहना मानना चाहिए, उन्हें मेरे हिसाब से रहना चाहिए। क्यों, उसका टाइम हो लिया पूरा। ये बहू बेटा की चौधर होनी चाहिए और बहू बेटा के हिसाब से रहना चाहिए। ठीक सै, कोई बात ना, रह ले तू तेरे हिसाब से। ट्रैक्टर में तेल ल्याणा घलवा के ना। अलमारी कितने रुपये गेरने हैं, नू बता दे। अलमारी में कोन धर दी, अलमारी के धरे होड़ छोड़ दे तू। फोन में सै, बता। यार, मैं के 500 रुपये गेर दूं? 500 रुपये? 500 रुपया तो बटेऊ ओड़ लग पिए नहीं जागा। 1000 रुपये दूं ना, जाएगा, तेल गिरवाया कर। 1000 लेकर ना 800 का गिरवावे तू, ये काम ना करया कर, समझ में कोनी आंदी के मेरे? देख कितनी घटिया लुगाई है। हाँ। मेरे ऊपर ब्लेम लाना यार, बीड़ी तक पींदा कोनी, मैं कड़ै लाऊंगा उन 200 रुपया ने। तेरी माँ की दवाई बूटी कड़ तै आवै है, हैं? उसके हाथ में बहुत बार रुपये देखूं मैं, कड़ तै आवै हैं वे? फिर पेंशन तो उसने मिला विधवा की, उसके कड़ जाएंगे? घर खर्चा कोन चलदा, रसोई कोन चलदी, चाय पाणी कोन पींदी वा, नाज कोनी खांदी इस घर में, पेंशन कड़ ले जाई, छाती पर धर के ले जाई पेंशन ना वा। तो कोई बात कोनी, कां कां क्यों करा है? ये गाल में भी आड़ा देश ने इकट्ठा करे के रुपये। गेर दूंगी 1000 रुपये। 1000 रुपया में बात कोन बणै, 3 किले की बाई करनी है कम से कम भी, इसकी टंकी भरवाए ल्याऊंगा, के रोज रोज चक्कर काटने हैं। हाँ, तो जाके टंकी भर जाना, जाएगा स्कैनर भेज दिए फोन पर, ठीक सै, ताकि मन्ने भी बेरा लागे कै का तेल आया है। यो रुपये जमा नहीं गिरूं। यो देख दे, नेट नूट का चक्कर में यो अगला टंकी भर दे रही है, रुपये जहाँ कोन उड़ो मना ही मैं आप गिरवा दूंगी, मन्ने सारा ज्ञान सै, मैं ना गिरूंगी तो मेरा भाई गेर देगा। ठीक सै, चलावे ना मन्ने, नू ना कोशिश रखे कर क्यूकर रुपये कढवाने हैं पे। चाबी कित सै इसकी? छत पर धरी है, ठा ले। चाबी कड़ै सै, चाबी ना लेके बैठूंगी धोरै मैं। सै तो उसका जाम्या होड़ रांड का, मुंह में बोलेगा उल्टा सीधा। सारा मजा किरकिरा कर दिया। एक कप चाय भी बना दिए। भीतर बैठी हूँ मैं, उड़ै ले आइए। और चाबी तो कोन पाई? मन्ने ना बेरा। देख सुसरी कितनी हवाबाजी खिंडा रही है, लाए के 200 रुपये की लीड। चाचा। हाँ भाई, आ गया के? आ गया। चल तेरा यो तो धन्यवाद भाई, तू आ गया, फोन करया थे। के को थे? तेरी माँ किधर है? मेरी माँ तो उरे ही नहीं आ रही है। किधर? बाहर है? हाँ। तन्ने बेरा की डाला रही हुआ? के बेरा चाचा, थारी बुढ़िया को थी नु ले और कित सै उठण बैठण जगह, बाकी जाणो तो ले अच्छी ढाल सोचना है। कौन इनकी तू मैं हो जाया करे। धक्के मार के बाहर ने गली में बगाई थी, जिद ले आया हूँ मैं उसने उरे। इतनी उल्की छोड़ी थी के वा? नौकरी तो के लाग रही, मेरा साबत काम मोल ले लिया के इसने? चाचा, इनकी तू मैं हो जाया करदी, उस बात का तो मन्ने बेरा था, लेकिन धक्के मारण वाला कोन बेरा था मन्ने। चलो, तमने बता दी, अच्छी बात सै। इब कित सै मेरी माँ? तेरी माँ ने तो भाई प्रमोद लेके जा रहे डॉक्टर के, बीपी लो हो रहा था, ग्लूकोज चढ़ेंगी उसके। भेज्या छोरा लेके माता, चढ़वा इसके ना मरेगी अब उरली उरे। चाचा बताऊं, घर में कोए कहणिया तो रह्या कोनी। बाबू बखत तै पहले राम नै अपणे धोरै बुला लिया। जै बाबू होंदा ना, तो माँ की न्यारी ठाड़ होंदी। तो भाई, इतना तो तू भी कह सकै उसतै, अक जमा ए दबै सै, इसा के दबणा हो गया रे? बतेरी कहूँ मैं तो, मेरे बरगा नकटा नहीं पावैगा कहण आळा उसनै। अर वा भी इतनी नकटी हो रही है, आडा चालणा ही चालणा उसनै। मैं न्यू कहूँ घर में कितने जी हां, तीन जणे तो सारे हां। हाँ तो भाई, समझा उसनै अच्छी ढाळ, ठीक है, जा संभाल दे तेरी माँ नै, मन्नै घेर कान्या जाणा है एक बार। कुण सा गली जा रहा है? उसका है, प्रमोद का। अच्छा। हाँ, आडै दुकान कर है। थम कोन चालो? मन्नै घेर में काम सै थोड़ा, डांगरां पाणी पूणी प्याऊंगा। ठीक सै, ठीक। हाँ, वो छोरा सै उठै, जा दिखा ले। भाई लुगाई नै तो ना पंगे कर दिए जान नै। इसकै मार दूंगा तो दो पाँख हो जाएंगे, फिर जेल कै पास चाकी पीसणी पड़ेगी। अर माँ के बहनों तो हालात इस तरह तो बेटा मर जाए ना तो ही ठीक सै। एक बात तो होए माँ, तन्नै मेरे धोरै फोन करवा देणा था जिद्दे। अरे, तू जा रहा था, मैं कहा क्यों दुखी करया? फिर माँ जा रहा हो तो इसका मतलब बताओ नहीं किमे बात है। तू ठीक सै माँ, जे माणस बाहर जा रहा किसे काम नै लेके नै, अर पाछा तै घर नै कोई कहाणी हो जा, तो उसकी बताओ ना है। कोई बात ना, जिब प्रमोद था तो यो ले गया डॉक्टर के। अरे भाई, वो आराम करण दिए 2-3 दिन ताईं ना, अर या दवाई सै टाइम तै देंदे रहिए, अर ध्यान राखिए भाई। ठीक सै भाई। ठीक सै। घणी तबीयत डाउन बताई है। बाकी मन्नै न्यू को बेरा था, या इस तरह के काम भी कर देगी। भाई, इतना तो भरोसा मन्नै भी ना था। बाकी सदाई की बात आ जाएंगी। बैठ जा आराम। क्यां तै लिया है ना उल्टी, हैं? उननै घरां लेवे, उननै पूरा पाट जावे, उननै कह, अड़ै क्यां तै आगी? दाणे दूणे से पड़ गए उनके। ये गया था चौड़ी छाती करके नै। रीना, पाणी सिर तै ऊपर जा लिया है। अर तन्नै ठीक समझाण लाग रह्या हूँ मैं। जिस दिन यो हाथ उठ गया ना, उस दिन मैं न्यू नहीं देखूंगा कि तेरा कित लागण लाग रह्या, कित नहीं। एक तो दो होकर बात कर, आई बात समझ में? एक फोन करूंगी, जिब सी घूं घूं करती आओगी, तेरी माँ नै भी ठा ले जाएगी और तन्नै भी, वो जमानत करण वाला नहीं पाओगा। नौकरिया गलत घमंड करण लाग रही ना तू, ठीक सै? क्यों? मेहनत के दम पर लागी हूँ, ये फूके हैं ये, आई बात समझ में? क्या गलत घमंड है, हैं? और मैं भी कहूँ, काढ दे तेरी माँ नै, यो घर बस जाएगा, जिंदगी मेरी गेल्या पूरी होगी, इसकी गेल्या कोनी। साल की, 1-2 साल की है या। यार एक बात बता, जिंदगी इसे नै दी होगी। तो दे दी, कौन सा एहसान कर दिया? हर एक बालक नै माँ बाप जिंदगी दे, मेरे तै भी दे रखी है किसे नै। तो उस बालक का फर्ज बणा है कि अपणे माँ बाप की सेवा करै बुढ़ापा में। माँ बाप का भी फर्ज बणा है, बालक जुकर सुखता रहवै, नून रहण देवां, बीच में हम दखलअंदाजी ना करां। इस बरगी माँ कोनी होंदी, ना तो मेरी माँ इसकी जगह पै होंदी ना कि तो आप जाकर ना कुआं झेरा देख लेवे, नून ना बीच में खड़ी होवे। एक बात बताऊं तेरे ती, तन्नै माँ, माँ ए कोन देखी है? ना, वो भगवान नै टपका दी मैं बिना माँ के, मन्नै के माँ देखी सै? कुआं झेरा तो मैं भी देख ल्यूं। तो देख ले रे। इसमें भी बदनामी थारी हो जाएगी। अरे हो जाएगी म्हारी, हो जाएगी मेरी देवी, तू किते उतर जा, चली जा, ठा जा किते पां नै। देखा, बस जाएगा म्हारा। ये अच्छी कलियारी रांड गल में गिरी है। अरे मैं कोई हाथ जोड़ूं, डट जा, बस ले ढूंढना है। तो तेरी माँ नै ना एक काम सुन, मेरी बात सुन ले कान खोल। तड़के सांझ घर का सारा तो काम करेगी, सारा मतलब सारा। ठीक सै, अर जिन पड़ोसियां तै बात करे ना, वे पड़ोसी मन्नै फूटी आँख नहीं सुहांदे। जा उनके धोरै खड़ी दिखी, तन्नै नहीं बेरा, हो के जागा। एक बात सै, तू इतने ऑर्डर जमाण लाग रही, हुक्म चलाण लाग रही, तो तेरे ऊपर कुछ लागू कोनी? के लागू करेगा मेरे को? मालिक के ऊपर किमे लागू ना होया करता। इस घर की मालकिन हूँ, सरकारी कर्मचारी हूँ, आई बात समझ में? सरकारी कर्मचारी देखे, फिर तेरे तले तले। अरे तू किमे तो शर्मा ले रे, घर नै आके तू म्हारे ऊपर इतना बड़ा तांडव करण लाग रही है। न्यू बता, म्हारे गेल तेरा कोई बैर सै के? इज्जत करनी चाहिए बड़े छोटे की। इज्जत करवाण के ना लक्षण भी होणे चाहिए माणस में। तू उतार लेगी आरती, मेरे तै उम्मीद ना रखिए, आई बात समझ में? मेरी माँ का पूरे गाम में रुतबा था, छोटी बड्डी सारी इज्जत करया करती, लेकिन तन्नै आके ना सारा घर की इज्जत खो दी। और मेरी माँ नै दो पायां जगह कोनी रही। पर मैं न्यू कहूँ, ले दे के मेरे धोरै मेरी माँ ए बच रही है, इसनै कोनी खोणा चाहता। राजी सलाह तै अपणा टेम काट ले, तू अपणी नौकरी करण लाग रही है, हम माँ बेटा उरै घर नै रह के अपणा टेम पास करां हां, तन्नै के सेध है रे या? रुतबा ना तेरी माँ नै अपणे हाथां खत्म करया है। अर के कह है, दो पायां की जगह कोनी। नरसिंह के घरां जगह ए जगह सै, नरसिंह ले जाण ती तैयार है, भेज दे ना बोला। कोई बात कोनी। ये ना काम कर लिए, जै घर में रहणा हो तो। तेरा खोट कोनी ना, यो जगत भी झुकदा पलड़ा का है। उन्हां नै दिखाया नौकरी लग रही है, इन माँ बेटियां पल्लै कुछ कोनी। सदा दिन एक से ना रहा करते, ये तो डरती फिरती छाँव सै। माँ, एक बात बताऊँ, रिश्ता में एक बार दरार पड़ जाया करै ना, अटकी कोन जुड़्या करै। ना बेटा, कुछ रिश्ते इसे हो सैं, चाहे कितने कड़वे हो ल्यो, पर जब अपणेपण की बारिश हो ना, वे फेर हरे हो ज्या सैं। मन्नै तो लगदा कोनी माँ, या अपणी इज्जत करेगी। ना बेटा, कुछ भी हो, यो बखत का फेर सै, उस मालिक की मेहर फिरेगी ना, सारी चीज ठीक हो जाएंगी। धो के धर दूँ, काम आ जाएगी। क्या में लग रही है? कुछ नहीं, अब बोतल थी एक आधी, मखा काम आ जा, और पानी पुनी धर दे। वो बाबू आ रहा है, उसकी रोटी दे दे, और मन्नै दे दे, मैं थक लिया। रोटी दे दूंगी। हाँ। ताई ठीक है इब? अरे ताई की तो ज्यादा ही तबीयत डाउन हो रही है, बीपी लो रहा है उसका, दो तो ग्लूकोज चढ़ी, दवाई आई। अरे फिर उन्हां रोला मचा रखा था, गली में आवाज आवा है उनकी तो। रोज का खाड़ा रह, बेचारी थोड़े दिन रुकी थी अपने धोरै, आराम सा हो गया था, ये फिर न्यूए करण लाग गई। इब के कर सकां भाई? सही कहो जी, आप कर भी के सकां हैं, बीच में बोलेंगे, वा तो सिर पै आवे जमा, बोलने ना देती किसी नै। अरे वो ये तो, जिब तो मैं भीतर नहीं गया, उसनै बेरा ही नहीं मन्नै मुंह तै के कहना, कौन छोटा है और कौन बड़ा है। तू भी इसके उलझे में ना फंसिए, कदे कुछ लग जा उसते कहण समझाण लग जा, उसते समझाणे का असर नहीं पड़ता। कदे तू न्यू सोचा कुछ ना, मैं जाके समझा लूँ। बाकी किसी की माने, जे समझाऊं भी गी, तो मन्नै समझा देगी बदले में। हाँ, बस वो ताई आवे, उसते चाह पानी रोटी जो भी हो दे दे करवा, तो इसी ही देंदी होगी उसने। ठीक सै? आज तो ये अपने नु और जिब नौकरी चली जावे नी, तो अपना जाया कर बीच बीच में, और उसके आने ते पहले डिग लिया कर, और ते कदे वहीं बैठी रहे। ठीक है जी। हाँ, चल, तो बाबू ने रोटी दे दे, हाँ? आप थारती भी ल्याऊंगा अलग। हाँ, ठीक सै, जा। एक बार इस बैग में देखियो। जाऊँ मैं ड्यूटी पे। हैं? ड्यूटी पे जाऊँ। इबे तो 8:15 होए हैं। तो इतनी के कहना? हाँ, तो के कहना चाहवे तू? जब मन्ने कह दिया मैं ड्यूटी पे जाऊँ, तो मतलब जाऊँ। अरे अब तेरे दिमाग में कोई और चीज चल रही है? मेरे दिमाग में किम्मे कोन चल रही है रे। तू तो सोलह माथा ही बात करया करे, सारा दिन ना टै टै करया करे। रोटी वे बना दी तेरी माँ ने रोटी, उसका तो न्यू है कोनी। और तड़के बहू उठ के ना काम पे जाओगी, कम से कम दो रोटी सेक दे, ले जानी तो दूर की बात है, खाण खातर भी कोन सेकै वा। अरे फिर तेरे हाथां में के मेहंदी लग रही है, तू सेक देंदी। वाह, पूरा दिन तो माथा पच्ची करूंगी उड़ै ऑफिस में बैठ के ना, तड़के आड़ै फुलके सेक जाऊं। जे अपने आप ने सेक के ना मन्ने खा लिए, तो न्यू कहोगा, दो जी और थे घर में, इनका सेक दिया नहीं के तेरे हाथ टूटे थे। एक बात तो है, इतनी तू कमजोर भी कोन लगदी। अरे एक फिर न्यू उतना काम करना ही नहीं आंदा हो, हम धक्का कर दे हो, फिर भी अच्छी बात कोनी हो माणस की। कमजोर मैं हूँ भी कोनी। ठीक सै, माँ बेटा ना रट्या करो, तड़के सांझ भगवान ने, हे भगवान ठा ले ने, हे भगवान ठा ले ने। मन्ने कोई ना ठावा भगवान, ना मन्ने माड़ी करे। मैं तो न्यू ही रहूंगी, और मन्ने देख देख कर न्यू जलोगे दोनों जने। कोई कोन जलदा, ठीक सै, हिसाब सिर चले जाया करे हैं। 9, 9:30 बजे जाना हो तने, इबे तो 1 घंटा, 1.5 घंटा पड़्या है, कर ले काम है। मतलब, तू इब जुकर कहोगा न्यू चालूंगी मैं। अरे नौकरी मैं करूँ हूँ, मन्ने बेरा मेरा कौन सा टाइम है, किस टाइम पे जाना है, किस टाइम पे आना है। और तू जाकर ना बेरा काढ के होगा, 9 बजे का लागे है, 10 बजे का लागे है इसका ऑफिस। कोई बात कोनी, जा तो फिर। जाते फिर, तड़के तड़के माथा खराब ना करे अपने माणस का। काम करना है साबत मन्ने, थारे घर ठाली ना पड़ी रहूं मैं उड़े। कही तो अच्छे खातर थी, लेकिन तन्ने बुरा लागे है। काम सारे करे रही ना, तू अकेली कोनी करती। बस न्यू है, तेरी उड़े ड्यूटी है, तन्ने तनख्वाह मिल जाए महीने वाले दिन। म्हारी खेती है, वा बेरा कोन पाटदा किसी ने। मन्ने बेरा है, काम सब करे हैं, पर सबके पाछे परिवार ना न्यू हाथ धो के पाछे ना पड़ता, जुकर मेरे पाछे पड़ रहे तम। कोई बात कोन देवी जी, गलती होगी, जाओ। ये हाथ पहले जोड़ लेवे तो दिमाग तो ना खराब होवे। आई थी उसे दिन के हाथ जुड़वा रखे म्हारे तो। अच्छा बुआ सा भाई, इस तरह तो कुआरा ही रह जांदा ना, तो ही ठीक था। ये गाल बन जाते, चौंतरा हो जाता सही। रीना, बेटा इतनी बखत ते चल पड़ी, आए मन्ने चून पे रखा था, दो रोटी सेक दूं है। कोई काम सोला होण कोन दो आज तो मन्ने। भीतर तो उसने टोक दी, बाहर लिकड़दे तन्ने टोक दी। के चाहो हो? कट के मर जाऊं के तले? ना, ना बेटी, इसी कोई बात कोन्या। इसे रोटी खुआण वाली होती ना, तो टाइम तो पहले बना के अंदर है। आई बात समझ में? तड़के खड़ी होगी झाड़ू ने लेकर तू। फिर इब्बे पहले तो तेरा जाण का टाइम भी ना होया था। हाँ, तो आज बखत तो जाना है, किस किस ने हिसाब किताब दूं मैं? जाऊं कि ना जाऊं इबे? ए जी माड़ी पहले बता दिया तो मैं तेरी रोटी सेक दूं, यो काम तो पाछे हो ही जाता। खा रखे हैं तेरे फुलके, इब तो खवा दी तन्ने मेरे ती रोटी, पर हाँ, सांझ नै ना मटर पनीर बणा कर तैयार राखिए, रोटी खाऊंगी पाछै। मटर पनीर? हाँ। हाय बेटी, मन्नै पनीर वनीर तो ना बनाणा आता, आलू मटर बणा दूं? ना, ना, दिमाग ना लगावै, मटर पनीर कही है ना तो मटर पनीर ए बणाइए, अर चाहे काले चौर पै सीख कै आइए, मन्नै इस बात का कोई मतलब कोनी। समझ में आई बात है? मन्नै तो बेरा कोन्या, के बणेगा क्यूकर? राम राम भाभी। राम राम बात देवर। देखण लाग रहा था, इस तै चाहे कितनी राजी बोल ले, या कोना तेरा काम करै ना तेरे बस में आवै। बस देवर, न्यू है, न्यू सोचूं हूँ, अक राजी खुशी ज्यूकर भी एक दिन टप जा, वो ए बढ़िया सै। अब बड़ी मजबूरी सै, और कर भी के सकै, तू बता। हाँ। चल, इब तो किमे घणी वा ना करती होगी। ना, घणी तो ना करती, पर के करूँ, ये बोल्या रोटी तो खा के ना गई, सांझ नै बोल्या मन्नै तो मटर पनीर चाहिए। वो पनीर क्यूकर तै बणाऊँ, मन्नै तो कदे बणाया ना। वो कहा करै, बोल्या खल खाई ना बलाई। तो इसी बात थी, मेरे तै बता दे, मैं उतरी बोड़िया तै कह दूंगा, वो बणा देगी। उठै तै लिए ये। मन्नै ना सिखा देगी, मैं बणा दूंगी। जब मन मानै फेर किसे दिन कहण लागी, न्यू बणा दे। हाँ, तू बहू नै बोल लिए उसनै, वो सिखा भी देगी तन्नै, बणवा भी देगी गैल लाग के। ठीक सै। ठीक, इसी कोई बात हो ना, तो बता दिया कर, बहू नै बोल लिया कर, या जाए पाछै बोल लिया कर। हाँ, बस यो तो शुक्र हो, जैसे को घड़ी घर तै बाहर चली जा है, तो शांति पड़ जा है। या बाहर नै जा है जिद्दे इतने रोले करै, जा घर नै रहण लाग जाती, या रोले भी ना करै इतने। चल ठीक सै भाभी, बुला लियो उसनै बहू नै, हैं? ठीक। और बणवा लियो। बेरा ना के बर जिंदगी पार होगी। ताई। ए खुले सै आज। ताई नमस्ते। नमस्ते बेटा, खुश रह। बन गई? हाय, शक्ल कितनी सुथरी लागै सै आज। और ताई, आपनै कही मैं ना बणा के ल्याऊं, इसा तो हो ही ना सकता। ना बेटा, बढ़िया सै, मन्नै तेरा ही सहारा है। आजा भीतर बैठेंगे। चलो। जा, तू बैठ भीतर, ले मैं धर आऊं रसोई में। ताई। हाँ। टाइम तै खा ली रोटी, उसकै पाछै तो नसीब होवै कोनी। हाय, ठीक सै, इतनी चिंता ना करया कर तू मेरी। के करूँ ताई, चिंता तो सारी ए है, तमे तो दिखो एक। अच्छा, न्यू बता, चा पीवेगी, बणा दूं? ना ताई, आप बताओ, आप ताईं के बणाऊं? ना बेटा, मेरे तो इबे क्यां नै जी ना कर रहा। कोई ना ताई, किसी चीज की भी जरूरत हो ना, मन्नै एक बार बता दियो बस। ना बेटा, तन्नै ना कहूंगी तो और किसनै कहूंगी? तू ए तो सै मेरे धोरै, जिसनै मैं कुछ भी कह सकूं। बेटा, तू ए तो सै, जिसनै मैं सब कुछ कह सकूं सूं। हाँ ताई, क्यों यार, सगी बहू ना हूँ, कुणबे में तो हूँ, किमे भी कह दियो। किसी बावली बात करै सै, पागल सी। ठीक है ताई, चालूं हूँ, जीजी भी आण आली है, खामखां लड़ाई होगी, पर उनके आण तै पहले खाणा जरूर खा लियो, कदे न्यू रहो। ठीक सै, खा लूंगी। और हाँ, या बात तो सही कहै सै, उन्हें देख ली और तो और कलेश करेगी। ठीक है। अच्छा बेटा, अब या बहू कितनी फिक्र करे जा सै। हाँ भी दुखन लाग। बुआ। अरे सोनी। हाँ। तू न्यू क्यूकर अचानक भाई? अरे। हाँ, ठीक है। हाँ, मैं तो ठीक सूं। तू बता, घर में सब राजी खुशी? हाँ, सब राजी, सब ठीक ठाक, बढ़िया। ये आजकल त्योहार चल रहा है, वो लेके आया हूँ तेरे खातिर बुआ। अरे, तू दुखी होवै था? इस उम्र में ये निदान बाळकां के होया करै। अरे बुआ, तेरे ही तो सब कुछ देन है पीछे, हैं? तेरे भाग लागते ही जीवन चल रहा है बुआ, हैं? ना रे, के भाग सै? और इसी भागां आली कड़े तै आई। बुआ, तू ना बताओगी तो हमने बेरा नहीं पाटेगा? हमने सारी बातां का बेरा पाट्या। भाई प्रदीप मिल्या था मन्नै, उन्नै सारी बात बता दी। के कहण लाग रह्या सै? एक बात का ध्यान राखिए, जो तन्नै बातां का बेरा पाट्या सै ना, अपणे ताईं राखिए। कदे घरां जाके ना अपणे बाबू तै बता दे, वो घणी चिंता मान जाएगा। बुआ, तू माड़ा मन ना कर, पप्पू ने तो मेरे ते पहले भी कही थी कि अपनी बुआ ने ले आ, पर मेरे इन्हें काम में टाइम लग रहा था। एक बात बताऊं बुआ? हाँ। तेरे दुख के दिन जितने थे ना, वो चले गए। इब सुख के दिन आने वाले हैं। मन्ने सारा बंदोबस्त कर दिया। घबरावै नहीं बुआ तू, ना तू डरै किसी ते भी। के मतलब? मतलब तो दो चार दिन पाछे तन्ने आप बेरा पाट जाएगा बुआ। बस तू खुश रह, टेंशन ना ले बिल्कुल भी। अरे, कित टेंशन ल्यूं सूं मैं? अर तू आ गया, तन्ने देख के तो न्यू भी राजी सूं। न्यू कह्या करें, गाम के ते रूख दिख जा ना, वो भी बड़ी बात सै। तू तो मेरा भतीजा सै, अर भाई ते तो भतीजे बत्ती प्यारे हों सैं। सही बात है बुआ। अच्छा, न्यू बता, तेरी बहू तेरी माँ बाबू की बढ़िया सेवा कर रही सै ना? हाँ, बहू तो ठीक सेवा कर रही है। बस भाई, कोई दिक्कत नहीं। न्यू ए चाहूँ सूं। तेरे माँ बाबू ने भी तेरे दादा दादी की बहुत सेवा करी थी। अर जो माणस न्यू कह्या करे, खावे सै वो खो दे सै, जो बोले खवा दे सै वो बो दे है। जिसे उनने करया, उसा परमात्मा आज उनके आगे दे रहा सै। पर मन्ने न्यू समझ में नहीं आ रही, मेरे कर्मां में कड़े गलती रहगी, अर जो मन्ने इतने दुख मिल रहे सैं। फेर बुआ, फेर माड़ा मन लग रही करण। मन्ने सारी बातां का बेरा, भाभी तन्ने दुखी राखे, लेकिन भाभी का इंतजाम कर दिया। समझे बात है ना? तो मैं सारी बात के बताऊं तेरे ते भी। ठीक सै। है ना? चिंता ना कर, ले चा बना दूं। हाँ, बना ले। आय हाय। क्या हो गया? तेरी क्यों माँ सी मर रही है? नौकरी चली गई मेरी। तड़के सांझ दोनों माँ बेटा यही माला रटाया करते ना, क्यूकरे की नौकरी छूट जा। ले, हो जाओ राजी, सुन ली थारी भगवान ने। मतलब कोई अच्छा काम हो जा तो तन्ने खुद ने करया है, अर जे किमे बुरा हो जा तो म्हारा माँ बेटा के ऊपर ब्लेम लगा दे है। क्यों आड़े गाल में तमाशा बनाण लाग रही है, भीतर ने मर ले। दे जावां, मरे की खबर ल्यावां। तो रोवा के भी तम भेजो मन्ने, ठीक सै? तड़के के तेरी माँ मुंह लागे मेरे, के तू माथा लागे मेरे। के बात होगी? चली गई नौकरी, रो चाहो थी ने, काम भी बिना करूं मैं। नौकरी चली गई, ये क्यों करे? फिर चली क्यों गई? किमे तो बात हुई होगी। तो थारे ते बताऊं क्यों चली गई? तड़के ही तड़के जब कह्या कर दो ना मेरे जी ने, हो गया वो मनहूस काम, जो तड़के की शुरुआत जिसी हो है, उसा दिन लिकड़ा करे। देख ले, सूरी इसे घर का नाज खावा रहा, म्हारे ऊपर ब्लेम गेरा है। तमीज ते बोल। तमीज है, तमीज, तमीज कोनी, तू म्हारा बराबर है इसे। क्यां का बराबर है? भूल जा मत, यो घर मेरे नाम से है, जमीन जायदाद मेरे नाम से, क्यां का बराबरी करेगा तू? तेरे नाम से तो तड़ेगी की भी हमने रहण भी कोनी देवे है। म्हारा के दोष है इसमें? न्यू कहा करे, आए ना पत्थर ने भी पाड़ दिया करे। ये जो तड़के सांझ तेरी माँ हाय मारा करती ना, उसका नतीजा मेरी नौकरी चली गई। ए, जब नौकरी गई क्यूकर, न्यू तो बता दे। माँ किसी बावली बात करण लाग रही है, अगली बताणा ही नहीं चाहती, तो क्यों धक्का करे तू? या है तो गंदी आदत है तेरी माँ में, जो काम करण की कहूँ वो तो करे कोनी, और जो काम इन्हें नहीं करना चाहिए उसे भाज भाज के करेगी या। अपनी माँ ने डाकण कोई ना बताया करे, ठीक सै? नौकरी किस वजह ते गई है, किस वजह ते नहीं गई है, इब नहीं तो 10 दिन पाछे बेरा लग जाएगा। हाँ तो क्या करेगा, क्या करेगा तू? बेरा पाड़ के ना बताइए, मेरी नौकरी दी चली गई और कितना लागूंगी तो मैं लाग जाऊंगी अपनी काबिलियत पे, तू क्या करेगा? अरे फिर तेरी सुसरी तू हमने क्यों ब्लेम दिया ना रही है? तमने करवा दिया, हम गए यहाँ तेरे। है तेरी माँ ने। अच्छा। क्या लगी थी माथे में पच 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 करने या? अच्छा चल ठीक सै, मन्ने तो तेरा वो पनीर भी बना रखा है, रोटी खा ले। तू ही खा ले, अरे ना खा ले तेरे छोरे ने। और है पनीर, जिंदगी झंड करके धर दी मेरी दोनों माँ बेटा ने। या पहला काटड़ी होंदी आण रही, क्यों थी मटर पनीर खवाण रही है, दाऊं तलेगी या। भाई कह के गई थी तड़के ही, तन्ने बेरा सै, मन्ने तो कदे बनाने आमते ना, हमने तो ये सीधी पाधरी कदे कढ़ी बना ली, कदे दाल बना ली। तो कढ़ी कढ़ियां छोड़, एक बात बता दूं, नौकरी वाला मेरे तो किमें कहानी समझ कोनी आवे माया। अरे के बात हुआ थी, बजा दिया होगा किते उड़े भी किसी अफसर गैल जूते। अकल यारी तो सही यार। अरे भाई, बात सै भाई, बड़े अफसरां की तो कलम चाले सै। कोई बात ना, ना करे। यो ना, जो इसका ताना सा है ना, यो आड़े घर में चल्या करता, बाहर वाला कोई ना सुने। या तो सही, और कड़े काल का बासा हुआ है, नुकसान तो होणा ही सै। ठीक सै, मैं वहाँ ठेके के रुपये देने जाऊँ था, आग लगा टेम जा लिया, खेत में कोन बड़न देगा नहीं तो। दिया। डाला भी टूट गया, भीतर लाकड़ी लेण जाणी थी, क्यूकर जाऊं? बारिश का ही मौसम हो रहा है। समझ में ना आती, ये साइड में करनी। अरे उरी लगी रहोगी के, घरां भी चल ले, और कुंडा लगा के आ रही है। रोटी बनानी थी, लाकड़ी ना रह रही। फिर चल बना दे। तने एक बात बताऊं, वो नहीं है रीना। इतने राजी क्यों हो रहे हो? अरे, क्या बात होगी? के करण लाग रहे हो रे? किसका क्या हो गया? ये नहीं है बाबू, रीना। हाँ। या रिश्वत लेंदे हुए पकड़ी गई। रिश्वत लेंदे हुए? हाँ, अफसर पता है। वो तो ठीक होया सै। वो कहा करे ना बड़े बूढ़े, अक ऊपर न मुंह करके थूके, वो या चीज भूल जा कि वो तेरे ऊपर ही पड़ेगा। ये तो सही बाबू। इसने घणी आखरी तार रखी थी घर ने। घणी नहीं, बहुत ज्यादा, बहुत ही घणी। नौकरी का ऐसा घमंड दिखावै थी, तने तो बेरा नहीं कितना या लागी और के कोई सै। अरे वो बूढ़ी बीरबानी का इसी भली बीरबानी खराब माटी कर रखी अरे उसकी। बाबू, न्यू सुणन में आई है, जुर्माना भी घणा कसूता ठुक्या इसका। अच्छा। हाँ। तो भाई जिसे बोओगे ना, उसे काटोगे। और जिद्दे तो बेटा मैं थारे तै कहा करूं, ईमानदारी का जो अपने नोहा की कमाई सै ना, उससे तो पेट भर के सो जा, चाहे चटनी रोटी खा के सो जा, लेकिन इज्जत की रोटी खा के सो आदमी। या तो सही है बाबू। बाबू, आप अपने मुंह तै क्यों कहो? खामखा ही उसने सुन ली ना, न्यू ए कहेगी कि तुमने हाय लगा दी। न्यू के कहेगी? म्हारी हाय तो क्या होता, जिसे उसके कर्म सै उसे उसने भुगत लिए। 80-90 हजार रुपये लेवा थी सैलरी के। और? वो नहीं पूरा पटा। चल आजा फिर घर में रोटी राटी दे दे। हाँ, घाल दे भाई रोटी, मैं भी एक बार खेत कानी जा के आऊंगा। रोटी खा लिए बाबू। हाँ, तो घाल दो इतना, आया मैं। चल आजा फिर। एक बार किक्कर साइड में कर दो और लाकड़ी तोड़ दो। किक्कर साइड में कर दे, इतना दिखे, इतने बड़े बड़े सूल लग रहे हैं जो पैर में चल गए, बिना चप्पलों के फिरा दो। बरती हूँ आज मैं। अच्छा, चल फिर आजा। तुम ल्या दो फिर लाकड़ी, मैं हाँ, चल, मैं लान लग रहा, तू घर चल, जा रोटी बना दे फटाफट। ले, आ तो गया, तड़के लिकड़ के गया था, ना रोटी खानी, ना किमे चाह पानी पीना। कसूती बाट देखण रे मेहमान है। और कड़ बर का जा रहा सै? अरे ये किसे कागज ठाई हांडै सै तू? सारी बताऊंगा, थोड़ा जी ने डाट ले। सरकार की तरफ तै स्कीम लिकड़ रही है। किसी स्कीम है? प्लाट मिले सबने, सरपंच कानी जा रहा था। अच्छा। वहां भी अप्लाई कर लिया, अपने कर्म अच्छे होंगे ना तो प्लाट थ्या जाएगा, उड़े बना लेंगे फिर। आड़े सारी हाण जूतबाजी जा है। हाँ भाई, या बात तो बढ़िया कहवै सै। कलेश तै तो पैंडा छूट जाएगा कम से कम। एक काम कर, तू साइन कर। अगले जन्म में छूटेगा। आई बात समझ में? घणे ना मालिक बनने के ख्वाब ना लेवे, अगले जन्म में सोचिए, नौकर बनकर रहना है, और वो भी मेरा। प्लाट लिकड़ेगा तो मेरे नाम का लिकड़ेगा। तेरी माँ कड़े लेके छाती पे धर के लागी उन्हें, हैं? तो मन्ने नरसिंह की बहू का नाम करवा दे। काल ने तेरे बालक होंगे, वे पढ़ाने लिखाने, ब्याहने थ्याने, उनके बारे में सोच। बोला हो रहा तू, तेरी माँ के छाती पे धर के लेके न जागी। करवावे है माँ के नाम। ले, मैं साइन करूँ हूँ। और मेरा नाम करवा के ना फट दे ही जमा करवाए इन कागजां ने। गुट गुट कर देखा है, सारी जिंदगी ना मेरे नीचे गुलाम बनकर रहना है। ले, आवला जा, और फट दे ही जमा करवाया। ले, और कह दिए 100, 50, 200, 400 के मेरे पे लाग दियो ना, मैं दे दूंगी। मेरा ही लिकड़ना चाहिए यो। हाँ, ठीक सै, हो गए तेरे भी साइन, चल। चला। हाँ यार, चाला की तो चाल है। ये न्यू बता, तने 7 बजे आली बस तै जाना है, अक 4 बजे आली तै? तेरा दिमाग चल रहा के, हैं? कि चाल है, के 7 आली और के 11 आली? खड़ा हो के इन कागजां जमा करया। एक बात बताऊं? ये बातां में टाइम खराब करेगा, जो काम सै वो कर लेना है, फिर बताए जाइए। इस आवाज ने एक तो नीचे रख। ठीक? मालिक की आवाज ना न्यू ए रहा करे, नौकर दाब मान्या करे, मालिक नहीं। मालिक कद रंक बन जाए इस बात का किसी ने बेरा कोनी होंदा। और तने एक साइन करया है, तू इब नौकरानी बन गई। हैं? हाँ। तेरा दिमाग खराब हो रहा है, प्लाट लिकड़ेगा ना इस घर की और थारे किले की प्रॉपर्टी की तो मालकिन थी ये, उस प्लाट की भी मैं बनूंगी। मालिक तो मालिक ही रहेगा। बतेरे दिन मालकिन बन ली, ईब नहीं, ठोकरां में रुला दूंगा तने। याद करिए अपना बखत ने, और आंख्यां में तो खून के आंसू रोइए, ठीक है? मैं पाटा है तने। क्यों? के है तू? दिन में तारे दिखा दूंगी, मैं न्यू कहूँ। मेरी बात सुन ले, वो बंगड़ा कौन मत रहा है? अच्छा? हाँ, डर खंडा दूंगा। चल ले अपने छोरे ने। आई बात समझ में? मन्ने ये म्हारा समझण का, नहीं समझण का टाइम तेरा सै। मेरा? तेरे भी जुबान लग गई। लग गई? मन्ने लगे तुमने टूक खाणे कोनी आड़े। रे तू अपनी जगह न देख लेना है, तेरे पास जगह ही कोनी आड़े। ये प्रॉपर्टी के कागज थे बाबा, और तावळ तावळ में तेरा गदा गदा अपना नू नू करके नर कर दियो काम। हाँ, मैं उल्लू का पट्ठा हूँ। ये बाल जरूर उड़ गए, लेकिन ये नुए कोन जा रे। अकल पूरी है दिमाग में। तन्ने बतेरे दिन तमाशा बना लिया ढूंढ का। ई बात का कोनी बना है। या अकल देण आला ने मारती सही दी है, और आन टेम पे। हमने पहला बेरा था, तू मूर्ख सै, लेकिन तेरी गेल्या हम बण रहे थे, अर बिना ये बात है, क्यों नाज खाया करदे, अकल गोबर खाण जोगी भी कोनी थी। न्यू धोखा करया करे के, ज्यूकर मेरी गेल्या कर दिया तमने? अच्छा। तो तू बोला ये बात है? तो घर तेरे पे हमने इतना विश्वास करया, और जब तन्ने म्हारी गेल्या क्या करया? तो बेटा, आज तन्ने धोखा लग गया ही न करया तेरे गेल्या, हैं? अरे तन्ने जिसा बोया था, उसा तो काटेगी। तो बस न्यू सुण राखी थी, सासू घणी तेज हो है, माणस ने मुट्ठी में रखेगी तो घर बढ़िया ढाल चलेगा। जे म्हारे थोड़ा रोब झाड़ा करती। अरे मुट्ठी किसे ने न्यू ना बताई, अक सासू माँ भी हो सै। अरे बावली, पढ़ी लिखी, नौकरी लाग रही, और फिर दूसरे की बात में आगी, घर का दिमाग कोनी के, फिर क्या की पढ़ी लिखी हो? ये मेरी बात सुन। गलती होगी ना, मैं कित जाऊंगी? मेरी तो भाभी भी काम की कोनी, मन्ने वो देख के राजी कोनी। इब न्यू बता, मेरी माँ के धक्के मारे थी, या कित गई थी? तू भेज थोड़ी दी थी मन्ने, मैं तो बस न्यू दिखाऊं थी, थोड़ी दाब में रहेगी। ये गाम में मैं खसम करने जानू थी, तू भी करके देख ले। मेरे तै पट्टे क्यूकर खसम करे जाया करें? वे बोल उरा धरे हैं। उस दिन तो बहुत बड़े बड़े बोल बोल रही थी। तो गलती होगी, मैं माफी मांगण लाग गई। चल। सुना है। मेरी बात सुना, मैं तो ब्याही आ रही हूँ मैं।